तो संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा अउ शेयर करिहा अउ कमेंट करिहा अउ बताइहा कि का भूल चूक होए हे। धन्यवाद। गुरुजी, गुरुजी, अलकरहा अलहन हो गए हे। का हो गिस रे? हाँसत हस, अलहन हो गिसे कहत हस। आज के तो रामलीला सब फगे, सब फगे। किसे, का हो गे, बताबे? किसे में रामलीला सब फगे? रावण ह ठउका अलहन कर डारिस हे। नकली मेछा ला लगा के माचिस मार के बीड़ी ले सुलगइस, त ओकर मेछा भुरभुरा के जर गे। अउ जब मेछा घला गे, अउ जा संगे संग में जो है ओकर मुंह घला जर गे हे। जब देखबे, अबगा ढोल मांदर सही मुंह दिखत करिया। कुछु नहीं होय, आज भर कुंभकर्ण के मेछा ला लगा लेही। मंच में जोर जोर से भूके या चिल्ला सकी तो। एक ठो मुंह तो जरे हे भैया, नौ ठी तो बाँचे हे ना, ओमे गोठिया लेही। वो बिछोला कहाँ हे? चल तो जाबो ओकर करा। का हो गे रे बुधारू? अरे, एकर मुंह तो सफ्फा करिया हो गे रे। त्रेता युग म मुंह ल करिया कर डारिस, आए दे कलयुग म घलो। अब कोन करही रे रावण के पार्ट ला? कुंभकर्ण कर ले, आज ओकर पार्ट नहीं है। वो तो मोर पार्ट नहीं है कहिके छट्ठी घर गए हे, बोकरा भात खाए। अउ काकर रोल नहीं है आज? सीता, सीता के रोल नहीं है आज। आज खाली लड़ाई लड़ाई है। हाँ तो सीता रावण बनही आज। कहाँ है सीता ह? ए गुरुजी, मैं मोर बैरी के रोल नहीं करूँ। सब झन मोला सीता कस मया दुलार करथे, अउ रावण बन के मैं काकरो गारी मारे नहीं खाऊँ बाबा। अउ आज रामलीला नहीं होही त तें गारी नहीं खास। देखबे, सब झन हमर, सब झन ला गारी दीही। ए भाई दादा, पूरा नाटक में ते खाली रोना धोना करे हस, आज तो बने मजा के उदक फांद ले, हमर रामलीला मंडली की इज्जत के सवाल हे। अब मोर इज्जत के का होही? मैं सीता बनथों अउ सीता च बनहा। तुमन देख लो भाई का करिहा ता। काला सीता बनबे? आज तो सीता के कुछ रोल नहीं है, ओकरे बर तो कहत हन कि आज रावण बन जा। अतकी कहत हा त तुम बन जाते, लेकिन घर जहाँ त मोर परानी जान टोर दिही। मंडली में किरिया खवा के भेजे हे कि राम लक्ष्मण सीता बनबे त तो जा, रावण बने बर कहीं त झन जा। रावण बन के दूसर के परानी ल देखबे, आँखी ल फोर डारबे। लेवा तो, अब किसे करो? झन डरा, बहुरिया ल मैं मना दहा। ले न गा, गुरुजी ह अतकी लाला गोलाई करत हे त मान जा। चला ठीक हे, लेकिन सिरिफ आजेच भर, आज के बाद अउ कभू नहीं बनो भाई मैं रावण। ठीक हे, ठीक हे। हेलो, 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 जम्मो भाई बहिनी मन ला प्रार्थना हे कि सब झन शांति बना के बैठ जावा। अब हमर रामलीला ह शुरू होत हे। अरे स्वामी राम, ते मोला छोड़ाया हस। मोला नहीं रे, सीता ला का, अउ स्वामी आवी झन का, ओला सीता बनबे ते खनी कबे। ओइच तो कहत हूँ, का मैं सीता नहीं हूँ? सीता होस, लेकिन अभी नहीं, अभी तो ते रावण बने हस। हाँ, त ते रावण सीता ला छोड़ाया हस। अरे दुष्ट रावण, अगर ते राक्षस जाति के भलाई चाहत हस त सीता ला मोर हवाले कर दे, नहीं तो। नहीं तो का करबे? का करबे बता, का करबे? भौजी ले बता दहा, ते रावण बने रहे। ए बब्बा, ले मोला मार ले, लेकिन तोर भौजी ले झन बताबे बब्बा।